क्वेश्चन नंबर पहला हे 9/63। एहर एक प्रकार के भिन्न है, एला मैं आप मन ला काट के बताहां। काट के बताना मतलब एला सरलतम रूप में कैसे लिखे जाथे, ठीक है। तो 9/63 है, तो सबले पहले हमन ला 9 के टेबल पढ़ना है, काबर कि यहाँ 9 पहले से ही ऑलरेडी लिखे हुए है। तो 9 के टेबल पढ़ना है, 9 के टेबल में अगर 63 आ जात है तो ये 9 से कट जाही, ठीक है। चलो 9 के टेबल पढ़ो, 9 एकम 9, 9 दूनी 18, 9 तिया 27, 9 चौक 36, 9 पंचे 45, 9 छिक्का 54, 9 सत्ते 63, तो ये 9 से कट जात है। तो 9 एकम तो 1 और 9 सत्ते, तो एकर आंसर हो गए 1/7। 9/63 के सरलतम रूप हो गए 1/7। तो इला बोलथे भिन्न ला काटना, ठीक है। चलो दूसरा क्वेश्चन देखथन, यहाँ पांच क्वेश्चन देखबो। दूसरा क्वेश्चन मैं लेथों 15/21, ये छोटा सवाल है, ठीक है। 15 के टेबल पढ़ना है, काबर 15 छोटे है, तो 15 के टेबल में 21 नहीं आए, 15 दूनी 30 हो जाही। तो 15 से अब छोटे टेबल पढ़ना है। अगर आप मन ला 10 तक भी टेबल याद है तो आसानी से एला काट सकत हो, ठीक है। चलो छोटे संख्या से देखथन, 2 से तो नहीं कटे, 3 के टेबल में दोनों आथे का, 15 भी आना चाहिए, 21 भी आना चाहिए। तो 3 के टेबल में आथे, 3 पंचे 15 और 3 सत्ते 21, तो 3 के टेबल से ये कट जाही। 3 पंचे 15, 3 सत्ते 21। अब ये 5 के टेबल में 7 तो नहीं आए और नहीं कटे, ठीक है। तो हमारा आंसर हो जाही 5/7। 15/21 के सरलतम रूप 5/7। चलो तीसरा क्वेश्चन देखथन फटाफट। ये थोड़ा बड़ा क्वेश्चन लेबो, 48 बटा में 64, ठीक है। ये थोड़े बड़े क्वेश्चन है, 48/64। अब हमन ला 48 के टेबल पढ़ना है, काबर 48 छोटे है, 48 के टेबल में 64 तो नहीं आए, ठीक है। तो अतका बड़े टेबल भी याद नहीं रहे, ठीक है। तो छोटे अंक के प्रयोग करना है, जैसे ये दोनों सम संख्या 2 से कट जाही, 2 से काट सकत हन, लेकिन 2 से काटत जाबो तो ये बहुत लंबा हो जाही, ठीक है। तो 2 से नहीं काट के थोड़े बड़े संख्या से काटबो, ठीक है। 3 से, 4 से, 4 से कट सकत है, ठीक है। 5 से भी, 8 से कट सकत है, ठीक है। तो 8 से काटा जाए, ठीक है। 8 छिक्का 48 और 8 अट्ठे 64 होथे, ठीक है। तो ये हो जाही 8 छिक्का 48 और 8 अट्ठे 64। तो हमारा आंसर आ गया 6/8। एला और सरल कर सकत हन, ठीक है। ये 2 से कट जाही, ठीक है, 2 तिया 2 चौक। ध्यान रखना है, एक ही के टेबल ला पढ़ना है, अंश और हर दोनों में एक ही के टेबल पढ़ना है। कई बार का होथे कि कंफ्यूजन में 2 तिया 6, 8 एकम 8 भी पढ़ देथन, ठीक है। तो ऐसे गलती नहीं करना है, एक ही के टेबल अंश और हर दोनों ला काटना है, एक ही के टेबल में, ठीक है। चौथा क्वेश्चन है, चौथा क्वेश्चन लेबो 12/52, चलो ठीक है, 12/52। अब हमन ला 12 के टेबल पढ़ना है। 12 के टेबल में का 52 आथे, 12 दूनी 24, 12 तिया 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 के टेबल में नहीं आए। और अतका बड़े टेबल याद नहीं होही तो छोटे के टेबल देखो, जैसे ये सम संख्या है, अंश भी सम संख्या, हर भी सम संख्या, तो ये 2 से कट जाही। चलो 2 से ही काट देथन, ठीक है। 2 छक्के 12 और 2 दूनी 4, यहाँ बची 1, 12, 2 छिक्का 12, 6/26। ये और कट जाही, फिर 2 से काट सकत हन, ठीक है। 2 तिया 6, 2 एकम 2, 2 तिया 6, 3/13। अब 3 के टेबल में 13 आथे का? 3 चौक 12, 3 पंच 15, 3 के टेबल में 13 नहीं आए, मतलब आंसर ये हरे। तो 12/52 के सरलतम रूप हो गए 3/13, ठीक है। अब लास्ट क्वेश्चन देखथन एक और, पांचवा नंबर में 24/72, ठीक है। अब यहाँ ध्यान रखना है कि बड़े से बड़े संख्या से काटे के प्रयास करना है, ठीक है। 24 के अगर टेबल याद है तो 24 के टेबल पढ़ के एला काट सकत हन सीधा, ठीक है। काबर कि मोला 24 के टेबल याद नहीं है तो मैं छोटे संख्या से एला काटे के प्रयास करूँ, ठीक है। जैसे ये 4 से जाही का, 4 छिक्का 24, 4 एकम 4, 4 अट्ठे 32, हाँ 4 से जाही, ठीक है। तो 4 छिक्का 24, 4 से भाग देता हूँ, 4 छिक्का 24, 4 एकम 4, यहाँ बची 3, उतारे 2 32, 4 अट्ठे 32, 6/18 आ गए। एला फिर से काट सकत हन, 2 से, 2 तिया 6, 2 निया 18, ठीक है, 3/9 आ गए। का एला फिर से काट सकत हन, 3 के टेबल में 9 आथे, 3 तिया 9, तो 3 से कट जाही, 3 एकम 3, 3 तिया 9, तो हमारा आंसर हो जाही 1/3, ठीक है। और मैं बोलत रहें कि अगर एला हम, काबर के सम संख्या है, 2 से ही कट सकत है, जैसे 24/72 है, एला 2 से भी काट सकत हन, तो ये और बहुत लंबा हो जाही, ठीक है। चलो काट के आप मन ला दिखाता हूँ। 2 12 24, ठीक है, 2 तिया 6, यहाँ बचिस 1, 2, 2 छिक्का 12, 12 बटे 36 हो गया। फिर 2 से कटही, 2 छिक्का 12, 2 एकम 2, 2 अट्ठे 16, 2 18 36, ठीक है। फिर से कटही, 2 तिया 6, 2 निया 18, ठीक है। फिर से कटही, 3 एकम 3, 3 तिया 9, ठीक है। तो अतका बड़े झमेला नहीं पालना है, तो बड़े संख्या से पहले कटाए के कोशिश करना है, ठीक है। तो ई ला कथे भिन्न, भिन्न ला काटना या भिन्न के सरलतम रूप लिखना, भिन्न ला लघुत्तम रूप में लिखना, ठीक है। और एला काटे ले एकर मान में कोई परिवर्तन नहीं होए, ठीक है दोस्तों।